ई बा संदहा गाँव। ये गांव के हर परिवार देशभक्त बा। हम अपन पूरा जिंदगी ना देश के नामे लिख दिले बानी। हमू सेना में भर्ती होखब और देश के नाम रोशन करब। अब देवर जी भी चल जाए तो ई घर में केकरा खातिर दिया जली। आप ऊ करी जोना पे आपके मेहरारू के नाज होखे। हमो वीर बहुरिया के हकदार बानी। नाम विनय कुमार, ग्राम महरौली, जिला बलिया। देश के सेवा खातिर तैयार बानी सर। पहिला मिलन के मन में एहसास रखले बानी। देहिया दूर बाट भलही दिलवा पास रखले बानी। देहिया दूर बाट भलही दिलवा पास रखले बानी। जवानों की एक टुकड़ी आतंकियों के पीछे लग गई है, जो अपनी जान पर खेलकर अपने देश की रक्षा कर रहे हैं। बड़ा गर्व महसूस होता। हमारे दोनों बेटा एकदम सीमा पे तैनात बाणे युद्ध के समय पे। अब हम उनकर कहानी बनब। वो कहानी के शुरुआत अंत ना। हम तोहरे साथ बानी सीमा, हर कदम पे, हर मोड़ पे। देवर जी अब रउआ में बाड़े और हर सांस में बाड़े। हमार मंगिया से दूर और से नूर जा। वीरता खाली बंदूक उठौला में नहीं खे, सीने में आग होके के चाहिए। एक ऐसा आग जे बदलाव लावे, जोन हर बेटी से जाके ई कहे तू एगो बदलाव हो, एगो वीर वधु हो। वीर वधु, वीर वधु, वीर वधु, वीर वधु। जब जब कोई लड़की अपन खातिर आवाज उठाई, एक वीर वधु की आत्मा ओकरा ऊपर बोल उठी। हमार बेटा बड़ जिम्मेदारी छोड़ के गई बा और जिम्मेदारी दुल्हन तोहरा के पूरा करे के बा। जीते जीता हमार बेटा अपना बाप का नाम रोशन करी, मरने के बाद भी सीना चौड़ा कर गया हमारा बच्चा।